तोर संगवारी संगी कस तोर संगवारी। तोला जाना हवे यम के द्वार, के बीच में न रोए हो। तोला जाना हवे यम के द्वार, पिंडा के बीच में न रोए हो। ये हो चलो चलो हंसदा अमर लोक जाबन गा। इहाँ सगा कोनो नहीं है ना। ए, चलो चलो हंसा अमर लोक जाबोन गा, इहाँ सगा कोनो नहीं है ना। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। कबीर यह संसार है जैसे सेमल फूल, कबीर यह संसार है जैसे सेमल फूल। दो दिन के व्यवहार में झूठे रंग न फूल, झूठे रंग न फूल। बोलिए सदगुरु कबीर साहेब की जय। प्रिय माताओं, बहनों एवं सज्जन बंधुओं, अत्यंत ही लोमहर्षक, हृदय विदारक, अंतःकरण को मरोड़ कर रख देने वाली यह घटना सम्माननीय माता जी श्रीमती आसिन बाई साहू जी के जीवन में ये घटना घट गया। प्रिय सज्जनों, माताओं, परम आदरणीय हमारे समाज की, इस गांव की हीरा, श्री हीरालाल साहू जी सिर्फ हीरालाल ही नहीं थे, वे हमारे हीरा थे। परमात्मा ने हमारे हीरा को छीन लिया। कैसे के रखा मन धीरा, हमारे हीरा वो घर से निकल गए रे। कैसे के रखा मन धीरा, हमारे हीरा वो घर से निकल गए रे। कैसे के रखा मन धीरा, हमारो हीरा वो घर से निकल गयो रे। कैसे के रखा मन धीरा, हमारो हीरा वो घर से निकल गयो रे। वो घर से निकल गयो रे, वो घर से निकल गयो रे। वो घर से निकल गयो रे, वो घर से निकल गयो रे। वो घर से निकल गयो रे, वो घर से निकल गयो रे। वो घर से निकल गयो रे, वो घर से निकल गयो रे। कैसे के रखा मन धीरा, हमारो हीरा वो घर से निकल गयो रे। कैसे के रखा मन धीरा, हमारो हीरा वो घर से निकल गयो रे। प्रिय माताओं, जितने यहाँ उपस्थित हैं, आप सबके श्री चरणों को सिया राम मैं सब जानी, करहु प्रणाम जोर पानी। सब में राम जी का वास है, इसलिए आप सबके अंतस में परमात्मा राम बसे हुए हैं। आप परमात्मा राम को, आप सबके श्री चरणों को निर्वाण भजन मंडली ग्राम करगा के इन बालकों की ओर से सबको बंदगी है, बंदगी स्वीकार कीजिएगा। तो साहेब बंदगी, साहेब। साहेब बंदगी, साहेब। सदगुरु कबीर साहेब की जय। प्रिय माताओं, बहनों, ये संसार अति विचित्र, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। सुजान व्यक्ति इस भाव को जानते हैं। बोलिए सदगुरु साहेब की जय। प्रिय माताओं, बहनों, जो छत है, जितनी वाणी जरूरत है, उतनी ही बातें कीजिएगा, क्योंकि सम्मानित डोमनलाल साहू जी ने हीरालाल साहू जी के सम्मान में हमारी बिटिया आश्विन बाई साहू जी की दुख कैसे हरेगी, यह विपदा कैसे टलेगी, इसलिए इस विपत्ति के समय में यह भजन मंडली को आमंत्रण प्रदान किए हैं। दुख को हरने के लिए, दुख की हरण कैसे हो, हमारे आंखों की आंसुएं कैसे रुकेगी, यह एक विधान है, विधि का विधान है। जे आए हे वहाँ जाही संगवारी, ये माया के बजार मा। कोनो ह नइ तो बाँचय मोर बहिनी, ओ यमराजा के मार मा। कोनो ह नइ तो बाँचय संगवारी, ओ यमराजा के मार मा। मोर महतारी हो, मोर बहिनी हो, आज से लगभग 30 साल पहले हम भी एक्सीडेंट हो गए थे और मर गया है करके कटही कांटा में हमको फेंक दिए थे। बड़े बड़े सुजा वाला कांटा। पिपरौद के सज्जन देखा कि भैया ये तो करगा वाला भैया है, इसलिए वे कटही कांटा ले निकाल के बस में बिठा के हॉस्पिटल मुझे ले गया। मेरी प्राण बच गई। श्री हीरा शास्त्री इसी दिन के लिए मुझे अपनी तिथि रखा है। हम उनके प्रतिनिधि हैं। ये वाणी श्री हीरालाल साहू जी की है। कह रहे हैं, किसी भी कार्यक्रम को प्रारंभ करने से पहले ये ऊंच आसन लगाया जाता है। क्यों? वो इसलिए कि जो भी शरीर देह को त्यागता है, संसार को त्यागता है, वो पूजनीय हो जाते हैं, वंदनीय हो जाते हैं। इसलिए ये ऊंच आसन लगाया गया है। ये कलश क्यों रखे गए हैं? ये कलश लोटा के जल नो है, ये अमृत कलश है, भगवान धन्वंतरी का है। बोल धन्वंतरी भगवान की। जय। इसमें रखा हुआ जल अब गंगा जल है। इसी गंगा जल में मेरी माँ श्रीमती आसीन साहू जी अपनी हाथ की चूड़ी, मांग की सिंदूर, 16 श्रृंगार को आज गंगा मैया को अर्पण कर देंगे। इसलिए गंगा मैया को आह्वानित किया गया है, यहाँ रखा गया है। बोल गंगा मैया की। जय। प्रिय बहनों, इस कलश में ये आम के पत्ता रखे गए हैं। क्यों? क्यों? ये आम का पत्ता श्री हीरालाल साहू जी का अंग है। ये संदेश दे रहा है, तुमन मोर बर कुम्हलाए, 5 दिन तक के तुम लोग मेरे लिए कुम्हलाए हुए हो। ये संसार में जो भी नामधारी रूपधारी होइस, ओला जाना पड़िस। आज महूं गे हंव, त मोर बर ज्यादा मत कुम्हलाओ, मन को हरियर करो, अपने मन को हर्षाओ और जीने की नई राह ढूंढो। श्री डोमनलाल साहू जी, ये जीने की नया हमें आज अवलंबन किया है, तरकीब दी है कि आसीन बाई साहू जी की, मेरी माँ की दुख कैसे हटेगी। प्रिय माताओं, इसमें ये अन्न माता रखा गया है। ये अन्न माता संदेश देवत हे, प्रिय हीरालाल साहू जी, का संदेश देवत हे? हे आसीन, ध्यान से सुन ले, भजनहा का कहत तेला। हे आसीन, मेरे खातिर इस अन्न को मत त्यागना। ये अन्न में जान है, जीव है, ब्रह्म है। इसलिए हे आसीन जी, आप अन्न को मत त्यागना। बोले पूर्णा माता की जय। ये दिया है, ये दिया कोन हे? ये हमारा आत्मा है। आत्मा मरती नहीं, सदा ही रहे हैं, हैं, रहेंगे। ये जीव जाथे आथे, इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे, इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। देखा ऊपर वाला के, कैसे लीला दिखाथे। ये देखा ऊपर वाला के, कैसे लीला दिखाथे। ये देखा ऊपर वाला के, कैसे लीला दिखाथे। ये देखा ऊपर वाला के, कैसे लीला दिखाथे। इहिच आथे, इहिच जाथे, इहिच दूसर के तन म समाथे। इहिच आथे, इहिच जाथे, इहिच दूसर के तन म समाथे। प्रिय माताओं, श्रीमती आसीन साहू की तरह हमारी भी आंखें भर आया है, हमारा गला भर आया है याद में। क्यों? सन 2003 में हम दोनों वार्ड 1 से पंच रहे, श्री हीरालाल साहू जी वार्ड 2 से पंच रहे। एक साथ हमने 5 साल की सफर व्यतीत किया है, इसलिए हम भी रो रहे हैं, हमारे भी आंसू नहीं थम रही है। प्रिय माताओं, इससे पहले आदरणीय माता जानकी बाई साहू जी, वो भी पंच रही। इससे पहले, उसके बाद वो सोसाइटी की उपाध्यक्ष भी रही है। वो स्वर्गीय माता जानकी बाई साहू की। आज इस परिवार से श्री भोजराम साहू जी पंच हैं। यह परिवार सामाजिक, धार्मिक एवं अनुकरणीय कार्य में लगा हुआ, इसलिए उनकी यादें हमें भी रुलाया है, हमें भी रोने के लिए मजबूर कर दिया है। प्रिय माताओं, प्रिय बहनों, इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। ये देखा ऊपर वाला के, कैसे लीला दिखाथे। ये देखा ऊपर वाला के, कैसे लीला दिखाथे। प्रिय माताओं, मेरी माँ श्रीमती आसिफ बाई साहू के हाथों से 251 रुपया गौरी गणेश में अर्पण कराई गई है। क्यों? ये दान क्यों किए गए? वो इसलिए कि हे स्वामी, हे परमेश्वर, आज मेरी पति हीरालाल साहू जी की पारी है, कल मोरो पारी आही। उस दिन मेरे लिए 2 गज कफन धरती में और 2 गज कफन अर्थी में, मुझे भी ढक कर श्मशान घाट सम्मानपूर्वक पहुंचा देना। इसलिए ये आज दान की गई है। श्रीमती आशीष साहू समस्त परिवार जो दान करी है, अद्वितीय है, अनुकरणीय है। बोल की जीवन भक्ति की जय। 21 रुपया श्रद्धा सुमन श्रीमती मोहनी साहू, इंद्रराम साहू की ओर से, वो भी 3 महीने में 10 लाख रुपया खर्च किए हैं, तब मोहनी बाई ने पा है 10 लाख। इसलिए वे भी अपनी श्रद्धा यहाँ तक भेजे हैं। हे हीरालाल, आज तोर पारी हे मेरे पिताजी, काली भजनहा घलो कहा जाही, महूं जाहूं। इसलिए इस अकिंचन के द्वारा गौरी गणेश में 151 रुपया अर्पण की गई है। क्यों? इसलिए कि आज तोर पारी हे मेरे पिताजी, काली मोरो पारी आही, तो महूं ला 2 गज कफन धरती में, 2 गज अर्थी में या 151 रुपये की श्रद्धा सुमन हम अपनी मृत्यु के लिए ठाठी रखे, दान किए। बोल समझदार दाताओं की जय। आज के दिन तीज नहावन हो, पचनहावन हो, सतनहावन हो, दसकरम हो, आज के दिन को तेरहवीं के, आज के दिन जो भी किसी के दसगात्र में आए तो उस सज्जन के सम्मान में अपनी पसीने की कमाई का 13वां हिस्सा अवश्य दान करनी चाहिए, क्योंकि सबकी यही एक दिन यही विधान है, यही विधान होगी। प्रिय माताओं, प्रिय बहनों, इस संसार की विचित्रता बहुत ही दुर्लभ है। श्रीमती हर्षिनी साहू जी की कष्ट असहनीय, यह वेदना असहनीय है, इसलिए दुख को भूलने की प्रयास करें, यही दुख का निवारण है। दुख को भूलने की प्रयास करें, यही दुख की हरने का एक तरकीब है। होनी होकर रह गया, होनी तो होकर रहे, अनहोनी ना होए, जाको राखे साइयां, मार सके ना कोई। परमात्मा हम सबको ठाठी के रूप में रखा है। बोलिए सतगुरु कबीर साहेब की जय। मोर महतारी हो, आप जितने दान कर रही, ये आज की दान की राशि, ये भजन मंडली की नहीं है। श्रीमती आशीष साहू माता जी, आपने जो दान करी है, ये भजन मंडली का नहीं है। आज एक दिन रविवार 17 तारीख सरस्वती शिशु मंदिर संस्थान करगा के हाई स्कूल ग्राउंड में लइका मन के 12 गांव के खेल कूदे, वहां 20-25 हजार का खर्च है। आज जितने भी यहाँ अर्पण करेंगे, आपने जो अर्पण किए हैं, आपको अर्पण करवाए गए हैं, ये दान की राशि उन नन्हे मुन्ने बच्चों के लिए सरस्वती शिशु मंदिर की उन बालकों की भावनाओं को समर्पण हो जाएंगे। आज जो भी अर्पण होगी, सब माता सरस्वती को अर्पण होगी। बोल सरस्वती मैया की जय। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। रंग महल के 10 हे दुआरी, कति ले आही यम के सवारी। रंग महल के 10 हे दुआरी, कति ले आही यम के सवारी। ये शरीर रूपी रंग महल के 10 दरवाजा हे, एक ठन दरवाजा बंद हो गे, जेला तरवा कथे, ये दरवाजा बंद हे। रंग महल के 10 हे दुआरी, कति ले आही यम के सवारी। रंग महल के 10 हे दुआरी, कति ले आही यम के सवारी। आज तोर तब कल मोर पारी, आना जाना हे ओसरी पारी। आज तोर त कल मोर पारी, आना जाना हे ओसरी। जेकर दिन हा पुर जाथे, ओकर सोना हा उड़ाथे। जेकर दिन हा पुर जाथे, ओकर सोना हा उड़ाथे। जेकर दिन हा पुर जाथे, ओकर सोना हा उड़ाथे। जेकर दिन हा पुर जाथे, ओकर सोना हा उड़ाथे। एला देखा ऊपर वाला के, कइसे लीला देखाथे। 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 पाप पुण्य के उही लिखइया। पाप पुण्य के उही लिखइया। उही करम के सजा देवइया। उही करम के सजा देवइया। ये सरग नरक मा उही भेजइया। सरग नरक मा उही भेजइया। बही खाता के उही लिखइया। ए, बही खाता के उही लिखइया। जेकर दिन हा पुर जाथे, ओकर सुअना हा उड़ाथे। जेकर दिन हा पुर जाथे, ओकर सुअना हा उड़ाथे। एला देखा ऊपर वाला के, कइसे लीला दिखाथे। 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 लख चौरासी चक्कर लगाबे। लख चौरासी में चक्कर लगाबे। कितने महान हैं सम्माननीय डोमनलाल साहू जी। ये भजन मंडली ले किहिस कका, ते गांव भर में भजन गाबे तो गांव तक सीमित हो जाबे, इसलिए बाहर निकलो। तो बेटा, बाहर के काम ला थाम डरबो। हाँ, मोला विश्वास हे, ये थाम डरबे। और अपने ससुराल में पहली बार भजन में ले गए, इसलिए हम आभारी हैं। चौरासी के चक्कर लगाबे। ए, चौरासी के चक्कर लगाबे। जुक्ति मुक्ति ला समझ नहीं पाबे। ए, जुक्ति मुक्ति ला समझ नहीं पाबे। फेर ये तन ला पाबे नहीं पाबे। ए, फेर ये तन ला पाबे नहीं पाबे। माटी के ढेला माटी हो जाबे। माटी के ढेला माटी हो जाबे। माटी के ढेला माटी हो जाबे। ए, माटी के ढेला माटी हो जाबे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। एला देखा ऊपर वाला के, कइसे लीला दिखाथे। एला देखा ऊपर वाला के, कइसे लीला दिखाथे। बोल भक्त माता कर्मा की। ये। प्रिय माताओं, मेरी माँ श्रीमती आसीन साहू जी इस बात पर गौर करेंगे, दुख को कैसे भूलेंगे? दुख को भूलने का सहज तरीका है परमात्मा में समर्पण हो जाना, भगवान का नाम का जाप करना। आज यही दुख में सुख खोजना है। हमला कहाँ सुख मिली, कइसे मिली? सुख के आधार अब बतावत, ध्यान से सुनना सभी लोग। आज इंद्र सप्तमी, आज के दिन देवराज इंद्र को इंद्र का पद मिला है। सावन महीना अंजोरी पाख के सप्तमी, आज साते, कितने संयोग हैं। श्री हीरालाल साहू जी का आज दशगात्र है, कार्तिक सप्तमी। आज 7 दिन में यहाँ सब झन ला जाना है। ये सात ह कहाथे, सप्तमी कह रही कि 7 दिन में सब ला जाना है, इसलिए जुक्ति बना लीजिए। आज भानु सप्तमी है। बोल सूर्यदेव भगवान की। ये। आज सूर्यदेव की सप्तमी। आज से ये सूर्यदेव अब टेढ़ा चल, दक्षिण की ओर दक्षिणायन हो जाएंगे, इसलिए आज भानु सप्तमी। आज के दिन, आजे के दिन भगवान तुलसीदास के अवतार होइस। बोल तुलसीदास भगवान की जय। सावन शुक्ला सप्तमी को तुलसीदास जी जन्म लिया, अवतार लिया। अब आजे के दिन ठीक सावन शुक्ला सप्तमी, असि गंग के तीर अउ तुलसी तजे शरीर। आजे के दिन तुलसीदास जी के भी शरीर महाप्रयाण हुआ है। कितना संयोग का दिन आज के दिन। आज के दिन महान अवतारी खुदीराम बोस, जो देश के लिए शहीद हो गए, गोली से उन्हें भून दिया अंग्रेजों ने, इसलिए आज खुदीराम बोस का सप्तमी है। उनका आज पुण्यतिथि है। आज के दिन महान क्रांतिकारी महिला, महिला, लेकिन बंगाल की शेरनी थी, बंगाल की शेरनी, ओकर नाम रहिसे मातंगनी हजारा। वह माता अंग्रेजों के, उनके अपराध को नहीं सहन कर सकी, तो हाथ में तलवार ले और निकल पड़ी। बोल मातंगनी हजारा की। आज के दिन गोरों का छक्का छुड़ा दिया, इसलिए आज बलिदान दिवस भी है। बोलिए सदगुरु कबीर साहेब की जय। अब मोर दाई हो, मोर दीदी हो, मोर बहिनी हो, श्री हीरालाल साहू जी आज हमारी आधार है और इस आधार को बनाकर हम सबको तरकीब खोजना है। मोर महतारी श्रीमती आसिम बाई साहू, आपकी आंसू नहीं रुक रही। आप भी जैसे माता तारा सप्तऋषि के बेटी अड़बड़ रोवत रहा है। बाली को बाण लगने से बहुत विलख विलख करके रोए। तोर बिना काया कोनो काम के नहीं हवय जी, रमैया रामा। जय हो। हे स्वामी, हे पतिदेव, तोर बिना मैं कैसे जीहूं? मोर लइका लोग के पालन पोषण कोन करही? हे स्वामी, मैं कैसे जीहूं? तोर बिना काया कोनो काम के नहीं हवय जी, रमैया रामा। सुक्खा नदिया मा डोंगा कोनो नहीं चलावय जी, रमैया रामा। ए, तोर बिना काया कोनो काम के नहीं आवय जी, रमैया रामा। सुक्खा नदिया मा डोंगा कोनो नहीं चलावय जी, रमैया रामा। ओ रमैया रामा जी, रमैया रामा हो, रमैया रामा। ओ रमैया रामा जी, रमैया रामा हो, रमैया रामा। माटी के काया कोनो काम के नहीं आवय जी, रमैया रामा। जय हो। सुक्खा नदिया मा डोंगा कोनो नहीं चलावय जी, रमैया रामा। ए, माटी के काया कोनो काम के नहीं आवय जी, रमैया रामा। सुक्खा नदिया मा डोंगा कोनो नहीं चलावय जी, रमैया रामा। ओ दिया बिना बाती, जल बिना मीना जी, जल बिना मीना। ओ दिया बिना बाती, जल बिना मीना जी, जल बिना मीना। ये जल बिना मीना भैया, जल बिना मीना जी, रमैया रामा। ए जल बिना मीना भैया, जल बिना मीना जी, रमैया रामा। ये तोर बिना काया कोनो काम के नहीं आवय जी, रमैया रामा। सुक्खा नदिया मा डोंगा कोनो नहीं चलावय जी, रमैया रामा। ए, तोर बिना काया कोनो काम के नहीं आवय जी, रमैया रामा। सुक्खा नदिया मा डोंगा कोनो नहीं चलावय जी, रमैया रामा। बोलिए सदगुरु कबीर साहेब की जय। मेरी माँ श्रीमती आसीन साहू जी, हम भजन में जाते हैं और आंसू को पीते हैं। अइसन अइसन दुर्घटना में जाथन, जहाँ आंखी से आंसू थम नहीं सकते। यही क्रिया निरंतर जगहों पर जा करके की जाती है। प्रिय श्रीमती आसीन साहू जी, आप ही की तरह तारा रो रहे, विलख विलख। नाना विधि विलाप करि तारा, नाना विधि पढ़ पढ़ के, गुन गुन के, सोच सोच के रोवत रहा है। छूटे केस न देह सम्हारा। केस बगर गे रहिस, शरीर संभलत नहीं, घायल हो जाते। इस तरह से भगवान राम ने देखा तो भगवान राम ने कहा, हे तारा, एक कनी मोर कोती ला देख, मोर कोती ला देख। प्रभु, मेरे पति को आपने गिरा दिया। मोला देख कहिके कहत हस। हे ईश्वर, मोर पति के जिया सकबे का? राम जी कथे, हव, मैं तोर पति ला अचल कराहूं, तन राखा हो प्राणा। सम्माननीय भोजराम साहू जी, पंच महोदय, एक ठन कहीं भी पेड़ श्री हीरालाल साहू जी के नाम से आज लगानी है, चाहे बड़े तरिया पार में हो या जहां भी आपकी श्रद्धा जगे, अगर हीरालाल साहू को जीवंत देखना है, जीवंत देखना है, ऐसा जीवन भर वो जीवित देखना चाहते हैं, तो एक वृक्ष उसके नाम से आज अवश्य लगाएंगे और सदा हीरालाल की स्मृति आते रहेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। तो भगवान राम ने कहा, अचल करहु तन राखहु प्राणा। तोर चूड़ी ला, तोर सुहाग ला अचल कर दंव। ये मरे हुए शरीर को आप जीवित कर सकते हैं? हाँ, तो कैसे? समरथ लागे न दोष गोसाई। हम सामर्थ्यवान हैं तारा, हम सामर्थ्यवान हैं। समरथ लागे न दोष गोसाई, रवि शशि सुर तरुवर की नाई। सूर्य में तेज है, ये दीपक बनकर जल रहा है, यही हीरालाल है, उसकी आत्मा है। ये कह रही है, हे आसिन, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो, न शोषयति मारुतः। हे माता, ये दीपक संदेश दे रही है कि ये मेरी आसिन, विश्वास करो, मैं इस सृष्टि में अज्ञान के अंधकार से निकलो, मेरी प्रकाश में आओ। क्या? क्षिति जल पावक गगन समीरा। अब पंच रचित यह अधम शरीरा। आज एक दिन, आज एक दिन रत्नावली किहिस, रत्नावली काय किहिस? ये तुलसी, लाज न आवत आपको दौड़े आए साथ, धिक धिक ऐसे प्रेम को कहाँ कहूँ मैं नाथ। अस्थि चर्ममय देह मम, तामे ऐसी प्रीति। ये तुलसी, ये हाड़ मांस के शरीर में इतना प्रेम कर ले, ये अस्थि चर्ममय देह मम, तामे ऐसी प्रीति, ऐसी तो रघुवीर में भव बिना होती न भीति। ये हाड़ मांस के शरीर में अतका प्रेम कर ले, अतकी प्रेम भगवान से कर लेबे, भवसागर ले पार हो जाबे। बोल सियावर रामचंद्र की जय। आइए, जियत ले न काहे दाई, एक दिन फेर सुआ उड़ाही। जियत ले न काहे दाई, एक दिन फेर सुआ उड़ाही। जियत ले न काहे दाई, एक दिन फेर सुआ उड़ाही। जियत ले न काहे दाई, एक दिन फेर सुआ उड़ाही। फिर रोही गाही परिवार हो, ये काया नहीं तो मिलही फेर दुबारा। ए काया नहीं तो मिलही दुबारा, ए काया नहीं तो मिलही दुबारा। मोर महतारी हो, धीरज बांधो, मन को मनाओ, मन ही ईश्वर, मन ही देवता। या सब झन दुखित हन, सब कोई रोवत हन, लेकिन सबले ज्यादा दुख कोन ला हे? सबसे ज्यादा दुख किसको है? या सबले दुखे हे, लेकिन सबले ज्यादा दुख मेरे सम्माननीय भोजराम साहू जी को है। दुख सबको है, लेकिन सबसे अधिक दुख भोजराम साहू को है। क्यों? वो इसलिए, भाई समान दाता नहीं, भाई समान हितवा नहीं, कभू नहीं मिलही सहोदर भ्राता। पाट के भाई कभी नहीं मिलेंगे, कभी नहीं। इस संसार में पुत्र, परिवार, पत्नी सब कुछ मिल जाएंगे, लेकिन एक महतारी के कोख ले जन्म ले भाई कभी नहीं मिलेंगे, कभी नहीं। सम्माननीय श्री भोजेंद्र कुमार, गोदावरी बाई साहू जी। आपके द्वारा 151 रुपया गौरी गणेश में अर्पण किए हैं। बोल गजानंद भगवान की जय। बोल की जीवन भक्ति की जय। आपने जो दान किया, ये सरस्वती शिशु मंदिर में 17 तारीख की खेल है, उस कार्यक्रम में अर्पण हो जाएगी। बोल सियावर रामचंद्र की जय। अच्छा, मोर दाई हो, एक कनी मन ला मनाओ, एक कनी मन ला मनाओ। अब शांति पाठ, शांति पाठ होगी। बोलिए सदगुरु कबीर साहेब की जय। श्री हीरालाल साहू जी ईश्वर हे, हमन जीव हरन, इसलिए जीव कलपता है, ईश्वर प्रसन्न है। तो आइए उनसे कुछ वरदान मांगे। हे पूर्ण परमात्मा, एक यही है प्रार्थना, सुखी रहे सब आत्मा, सुखी रहे सब आत्मा। जीव करे आराधना, रहे न कोई वासना, सुखी रहे सब आत्मा, सुखी रहे सब आत्मा। रहे न अंधेरी आत्मा, दे प्रेम प्रकाश परमात्मा, सुखी रहे सब आत्मा, सुखी रहे सब आत्मा। बोलिए राजीव भक्ति माता की जय। प्रिय माताओं, श्री हीरालाल साहू जी